अस्सलामु अलैकुम नाज़रीन। अॼु मां अवां आॾो हिकु अहिड़ी शख़्सियत जी ज़िंदगी बारे में अवां खे ॿुधाईंदुसि जंहिंजो सॼी उमिरि समाज सां जहिड़ो रहियो। 18 जनवरी 1955 ईस्वी ते लाहौर में पंहिंजे घर लक्ष्मी मैंशन खां इस्पताल वेंदे बरे सग़ीर जे इन अज़ीम अफ़साना निगार पंहिंजी ज़िंदगी जा आख़िरी साह खयां हुआ, जंहिंजी सॼी हयाती बुख, बदहाली, तनक़ीद ऐं केसनि खे मुंहुं ॾींदे गुज़री वई। लाहौर जे मियाणी साहब क़ब्रिस्तान में मणे मिटी हेठि दफ़न मंटो जी क़बर ते ग़ालिब जो ही शेर बे उकरियल आहे। या रब ज़माना मुझको मिटाता है किस लिए, लोहे जहां पे हरफ़े मुकर्रर नहीं हूँ मैं। 11 मई 1912 ईस्वी ते ओभर पंजाब इंडिया जे ज़िले लुधियाना में अखियूं खोलींदड़ सादत हसन मंटो अमृतसर मां मैट्रिक कई, जंहिंखां पोइ अलीगढ़ यूनिवर्सिटी में FA में दाख़िला वरिताई। पर पहिरें साल ई यूनिवर्सिटी खेसि TB जो मरीज़ ॼाणाए संदसि दाख़िला ख़त्म करे छॾी। उन दौर में TB हिकु विचड़ंदड़ बीमारी हुई, जंहिंजे इलाज जूं एतिरियूं सहूलतूं न हुयूं जेतिरियूं अॼु आहिनि। शुरूआत में हू इंडिया जे मुख़्तलिफ़ अख़बारनि में लिखंदो रहियो, जंहिंखां पोइ ऑल इंडिया रेडियो ते बतौर ड्रामा निगार कुझु अरसो कमु कयाई। केतिरा ई साल हिंदुस्तान जी फिल्मी सनत सां पिणु लाॻापियल रहियो। मंटो चवंदो हो, मुंहिंजा लफ़्ज़ गलीज़ नाहिनि, तव्हांजे सोचण जी सघ गंदी आहे। मुंहिंजा लफ़्ज़ त सिर्फ़ु ओघाड़ा आहिनि। जेकॾहिं तव्हां मुंहिंजे अफ़साननि जे किरदारनि खे बर्दाश्त नथा करे सघो त पोइ इन जो मतिलबु आहे ज़मानो नाक़ाबिले बर्दाश्त आहे। हिकु दौर मंटो जी लिखणियुनि जो परिस्तार रहियो ऐं अॼु बि आहे। 1948 ईस्वी में पाकिस्तान लॾे आयल मंटो जे अफ़साननि में हर हंधि तव्हांखे विरागे जा मौज़ू मिलंदा, जेके हिन पंहिंजी अखियुनि सां ॾिठा ऐं रूह सां महसूस कया। संदसि लिखियल अफ़साननि में समाज जे केतिरनि ई किरदारनि जो अहिड़ो बदनुमा चहिरो ॾेखारियल आहे जो पढ़ंदड़ अॼु ॾींहं ताईं उन शहर मां न निकिरी सघिया आहिनि। संदसि लिखणियुनि सबबि मथसि केतिरा ई केस पिणु दाख़िल थिया। मशहूर अफ़साने ठंडा गोश्त ते खेसि 1 साल ताईं अदालत जूं हाज़िरियूं बर्दाश्त करणियूं पयूं हुयूं ऐं जंहिं ते अदालत खेसि 3 महीना क़ैद ऐं 300 रुपया ॾंड जी सज़ा पिणु ॿुधाई। पर सेशन कोर्ट में अपील दाख़िल करण खां पोइ खेसि आज़ादु थी वियो। पाकिस्तान अचण खां पोइ बि ज़िलतुनि, बुख, बदहाली संदसि पीछो न छॾियो। कंहिं दोस्त खेसि सलाह ॾिनी त हुकूमत मुहाजिरनि खे मिल्कियत ॾेई रही आहे, तूं बि फार्म भर। पर जॾहिं मिल्कियत जे फार्म वारो सवालनामो ॾिठो त उन में खेसि केतिरा ई अहिड़ा कूड़ा जवाब ॾियणा पिया जन जो जवाबु मंटो जहिड़ो माण्हू शायदि कॾहिं बि न ॾेई सघे हा। हुन जी लिखणियुनि में बिजली जहिड़ी तेज़ रोशनी हुई। संदसि मुशाहिदो ऐं सोचण जी सघ वसी हुई। हिकु सादे काग़ज़ ते 786 लिखी शुरूआत कंदड़ मंटो पंहिंजे कलम सां अहिड़ा त शाहकार अफ़साना लिखिया जो उर्दू अदब में शायदि ई को शख़्स अहिड़ा अफ़साना लिखी सघे। या ईअं खणी चइजे त उर्दू अदब जी तारीख़ मंटो जे अफ़साननि खां सवाइ अणपूरी रहंदी। हू सिर्फ़ु अफ़साना निगार ई न, पर पंहिंजे समाज जे ग़लति रीतनि रस्मुनि खे वाइखो कंदड़ हिकु बाग़ी बि हो। अॼु खेसि गुज़रे अधु सदी थी वई आहे, पर संदसि मक़बूलियत जो अंदाज़ो इन ॻाल्हि मां लॻाए सघिजे थो त थिएटर जी दुनिया में संदसि बहितरीन ड्रामा अॼु बि ॾेखारिया वञनि था। अॼु बि तोबा टेक सिंह ऐं मंटो जहिड़ियूं क्लासिक फिल्मूं ठाहियूं वञनि थियूं। मुमताज़ मुफ़्ती हिकु हंधि चयो हो
त मां जॾहिं मंटो सां मिलण मुंबई वयुसि त खेसि चयो, मंटो, मूं ॿुधो आहे त तुंहिंजे घर मां चोरी थी वई आहे। मंटो जवाबु ॾिनो, हा। मूं पुछियो, केतिरो नुक़सानु थियो अथई? मंटो चयो, इहो ई कुझु 5000। मूं खेनि हैरानी मां ॾिसंदे पुछियो त मूं त ॿुधो आहे 2500। मंटो चयो, हा, चोरी 2500 जी थी आहे, पर 2500 चोरी जे ग़म खे विसारण में लॻा। हू हमेशह चवंदो हो त मुमकिन आहे सादत हसन मरी वञे, पर मंटो हमेशह ज़िंदा रहंदो। अॼु बि संदसि लिखियल अफ़साना समाज जी बुराइनि ऐं बुछड़ाइनि जो अहिड़ो त अक्स चिटिन था जो पढ़ंदड़ उन छिरकाईंदड़ सच ऐं समाज जे हक़ीक़ी अक्स मां ॿाहिरि नथा निकिरी सघनि। उर्दू अदब जो जॾहिं बि जिते बि ज़िक्र थींदो, मंटो जे अफ़साननि खां सवाइ इहो अणपूरो हूंदो ऐं संदसि लिखणियूं हमेशह साबित कंदियूं त भली सादत हसन न हुजे, पर मंटो अॼु बि ज़िंदा आहे। मंटो 18 जनवरी 1955 ईस्वी ते पंहिंजे घर में ई दम ॾिनो। खेनि मौत जो सबबु जिगर ख़तमु थियणु ॾसियो वञे थो।